मेहरारू दू प्रकार के होली ता एगो होली घर जोड़नी। अच्छा। एगो होली घर फोड़नी। अच्छा। एगो होली कुल बोरनी। अच्छा। ये 3 प्रकार के होला लो। हाँ। मेहरारू बढ़िया मिल गईल तो जीवन धन्य बा। मेहरारू अगर खराब मिल गईल तो जीवन नरक बा। कवि लोग के कहा या तो मेहरारू निमन मिल जाई ना तो कविता निमन मिल जाई। तो ये बार मेघालय ले जाके ढाई देता। हाँ, मेहरारू बढ़िया मिल जाई तो अपन जीवन संवर जाई। मेहरारू बेकार मिल गई तो अपन कविता संवर जाई। ऐसे कि हमनी के उहे खोज जहाँ पोई बा तो हमें रचना बा। अच्छा। जहाँ कुछ कमी बा वही जैसे रचना बा। कभी लोग इहे खोजेला। खाली कमी खोजत रहे। हाँ, कभी जी लोग आए ससुरारी जाइले हमारे इतना इज्जत होला बा पूछी मत। तो मैं ससुरारी जाइले दाढ़ी उरी बनवाओ तो कभी। हाँ, एकदम बनवा के जाइले। पान उन खा तो तैयारी होके जाइले। हाँ, माने का है माने जितना बना के जाइले एकरा पीछे कारण का बा, रीजन का बा। जे हमरा के पूजले बा वहाँ के हमरा स्वागत में सबसे पहले आइले। मात्र 55 रुपया खर्चा करके आइले। 55 रुपया में हम वही बेरा चल दिले पे कहले कि ना अब रउआ भेटा गई अब हमरा कोनो चीज का गरज नहीं के चलो तनी घर। तो माने कुछ तो कारण होत होई ना कि ससुरारी गेले एगो अलग उमंग बा। उमंग रहेला। का है उमंग रहेला। आखिर का है? देखी जब ससुरारी के लड़का फूफा कहे लायक हो जासन तो ससुरारी गइल छोड़ देवे के चाहिए। काहे जी? जबले पहुना जी जाई कुछ चलता नु तबले ससुरारी शोभा देला। जब फूफा या बाबा शुरू हो जाई नु तो ससुरारी शोभा ना दी। जैसे कि अपन इज्जत अब दुआरिये पर ले बा घर में ना जाए।